मन भाई का होता है का होता ये बैठकिए तो भाई ये खेती गृहस्थी के काम करता ये मर्द खेती तो देखत रहा अब्बा से पछुआ लगल बोहे हां फगुना हटा चले लागल हां अब हम पानी चलौले रहली है अरे यही तरह बही तो देखत तो 3 पानी ले तो 3 पानी तो लेबे करी हां लेकिन देखबो हम तो गइलन एक कुंभ नहाए अच्छा जानी हाँ तब करीमन भैया सरकार के व्यवस्था बा ये बजे सरकार के व्यवस्था नहीं रही बहुत बढ़िया व्यवस्था इतना लोग हो जा जुटल बा के ऊपर व्यवस्था नहीं अब रही जान लो कुंभ से तो आ गई नी हां अब एगो चिंता बन गई अब का हो अरे अगला महीना में फगुआ आ गई होली हां मन फगुआ तो आ गइल बा लक्ष्मीनिया चाहिए ना चाहबे करी बेगर ओकरे कहां अरे मान लो 5-7 गो सीसीओ चाहिए हां मिठो जो चाहिए चाहिए पर पकौड़ी है बटले बा गौर गोझिया है अरे सरो संगतिया तो लोग आई जाई आने खेते में जौन बा खाद है खा दियो का करी दिमाग काम नहीं काम कर ना पहले काटिए या कैसे गिर जाता हम जानता नहीं हाँ जब आवेला ना हमारे घरे हो तो हम जानी कि बुझाता पैसे कौड़ी उड़ी के साथ अरे मन का कर बेचारा भैया जय राम जय राम बैठा का समाचार बा अरे सब बढ़िया बा बैठा रुको अनवर दे काय कर भाई तो बड़ा दिक्कत से अरे आता दिक्कत का अरे मन बेचारा विकलांग का बात दिक्कत नहीं मैं तो हमके बतौले रहता प्रधानी लड़कबा हमके बतौले रहता दौड़ के आई रहती ए भैया का हो ये मत ना कहता नहीं पैसा तन दे देता तनी लइका के हमर पासबुक बनवावे के बा पैसा चाहिए तो के हां लइका के पासबुक दुबई जाता पासबुक बनवावे के बा तोहर लड़का दुबई जाता के पासबुक बनवावे पा हां ए मत पासबुक कैसन होला कैसन पासबुक होला ए मत बैंक के पासबुक खोजता रहा का अरे कैसे जाई दुबई पासपोर्ट हवे पासपोर्ट हां उहा बनवावे बटे पासपोर्ट कहल जाला पासबुक का होई पैसा दे देता लगन ए बुरबा का बताई इतन समय पर मंगले हां एक कोटाली ऊखी रहल है एक कोटाली नाई बा 4 गो ऊखी खेते में बा अब का गिराई हो के अथवा लइका के इज्जत बा अरे बाप रे अरे खड़ा हो जा बैठ नहीं पता अरे का करिए अरे जान लो एगो भैंस बा हाल भी आइल है हां त सवेरे दूध देतिया साझी के अंडा देतिया आ यही में 4 गो खवैया माने तो भैंसियो बेचलता नहीं ठीक बा अरे भाई छोट छोट लइका बाना को केहू तोर व्यवस्था कर भैया हम अच्छा लइका ठीक बा चल जा ठीक बैठन तू खड़ा हमार बात नहीं ठीक है पासबुक के टेंशन बा हम लइका चल जा दुबई तो सही रहला कहो तोहर लइकवा जाई कैसे अरे बतावत रहला ना इतना मोट कराला घुमा देला ऊपरा चिमनी और भट्ठा वाला चिमनिया जो अरे भाटा वाला चिमनिया कहता वो वाला नहीं हां हम ना जानते हैं मन मीठा पकेला अच्छा अरे लइका हमर कहत रहला ऊपर आ दुका उड़ेला धुआं देला तर भुक भाई करला अच्छा का नाम है ओकर हो काल वो अनपेन ओकर नाम है अनपेन जान गई नहीं हो करीमन भैया ओकर नाम अनपेन नहीं है राकेट नाम है राकेट ना होकर अरे भाई तो लइका हमर अनपेन बतावत रहला नहीं राकेट हुआ राकेट अच्छा तो भैया अच्छा ठीक बा हां तू जा जानलो हम चल तारी घरे में हरारू बकरी बोकरी बेच के दू थान बिखो बनवावले रहली आ जा तनी गौरी बाजार के हम ध के बांधे हां आ तो संझिया ले आ चाहे फिर भी हम सवेरे में यह ले ली पैसा ठीक है भैया नमस्कार बाबू ठीक बा जा आराम से जाइहा कोनो दिक्कत ना हो जा लेकिन चल आई हां ठीक बाटे बढ़िया बाटे हां ठीक है जा ठीक है जा ठीक है